नहीं मानते और घमंड था राजा नल को कि मेरे सामने कोई भी नहीं जीत सकता। मेहरबानो, रानी राजा को कैसे समझाती है, सुनिएगा इस रागनी के द्वारा। क्या लिखा? Hello, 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 hello. पिया जी, रहना चाहिए मेल, आज तू मत पुष्कर तै खेल। जुआ तो बेल ना सकी हो, तेरा मैं सुनती बोल नहीं, तेरा मैं सुनती बोल नहीं। पिया जी, रहना चाहिए मेल, आज तू मत पुष्कर तै खेल। जुआ तो बेल ना सकी हो, तेरा मैं सुनती बोल नहीं, तेरा मैं सुनती बोल नहीं। कहने लगी कि अभी तो आप दोनों भाइयों का आपस में मेल है, लेकिन कल को बात बिगड़ भी सकती है। महाराज, मैं तो आपको यही समझाऊंगी कि आप आज जुआ मत खेलिए, क्योंकि मेरा मन आज बहुत घबरा रहा है। पहली बात के द्वारा कैसे कहने लगी, क्या बताया? मेरी भोली सी द्योराणी रे, मेरी भोली सी द्योराणी, कल मेरे धोरे आई, हम थारे सहारे जीवे, न्यू करने लगी बड़ाई। आज जुआ उसी तै खेले, मैं सुन के भी शर्माई। कल बेईमान बतावे दुनिया के लोग लुगाई। कल बेईमान बतावे दुनिया के लोग लुगाई। भाई से क्यों मुखड़ा मोड़ा, दुनिया में जीवन थोड़ा। ओ भाई से क्यों मुखड़ा मोड़ा, दुनिया में जीवन थोड़ा। हो जैसे ओस घास की हो रे, इसका कुछ भी मोल नहीं। तेरा मैं सुनती बोल नहीं। पिया जी, रहना चाहिए मेल, आज तू मत पुष्कर तै खेल। जुआ तो बेल ना सकी हो, तेरा मैं सुनती बोल नहीं, तेरा मैं और सुनती बोल नहीं। मेहरबानो, जब आदमी का समय खराब होता है तो आदमी को कुछ भी दिखाई नहीं देता। वो कलयुग राजा नल की बुद्धि के ऊपर सवार हो जाता है। और कैसे राजा नल की हार होती है और पुष्कर की जीत होती है, कैसे लिखा दूसरी बात के माध्यम से। हाँ। आज कैसे अकल बिगड़गी रे, आज कैसे अकल बिगड़गी, तुम किस गर्दिश ने घेरे। अंधे को दिख्या करते पिया दिन और रात अंधेरे। बल हो तो जुआ खेलियो, आज वचन मान ल्यो मेरे। मेरे। तुमको नहीं जीने देते सालस के लाख घुघेरे। ओ तुमको नहीं जीने देते लालच के सांप गुहेरे। तेरे लोट रही पाया मैं इस माटी की छाया में। ओ तेरे लोट रही पाया मैं इस माटी की छाया में। ओ किस्मत घणी सास की हो रे पिया, करूं मखौल नहीं। तेरा मैं सुनती बोल नहीं पिया जी। रहना चाहिए मेल आज तू मत पुष्कर तै खेल जुआ। तो बेल ना सकी हो, तेरा मैं सुनती बोल नहीं, तेरा मैं सुनती बोल नहीं। हो, हो, हो। सतगुरु जी। मेहरबानो, राजा नल पुष्कर से जुआ खेलने के लिए तैयार हो जाते हैं और जो पुष्कर के पास वो पांच गांव थे, राजा नल उन्हें भी जीतना चाहते थे। लेकिन जब कलयुग राजा नल की बुद्धि के ऊपर सवार होते हैं, कैसे खेल बिगड़ जाता है राजा नल का, कैसे लिखा, क्या बताया? हाँ। मैं चौपड़ सार उठा के रे, मैं चौपड़ सार उठा के कर देती तेरे हवाले। आज बुद्धि बिगड़ी दिखे, मेरी एक पेस ना चाले। यू घर का घर फुक जागा, मत आग फूस में बाले। तू पांच गांव जीतेगा, बता फिर के दूध निकाले। तू पांच गांव जीतेगा, बता फिर के दूध निकाले। मत ना डाले कुएं में, सब चली जाए जुए में। ओ मत ना डाले कुएं में, सब चली जाए जुए में। जो दौलत आस पास की हो रे, इसकी नाप और तोल नहीं। तेरा मैं सुरती बोल नहीं, पिया जी रहना चाहिए मेरे। आज तू मत पुष्कर से खेल। जुआ तो बेलास की हो, तेरा मैं अरे सुरती बोल नहीं, तेरा मैं सुरती बोल नहीं। ओहो, क्या कहने। मेहरबानो, रानी दमयंती ये कहने लगी कि महाराज, मेरे छोटे छोटे दो बालक हैं, अगर आप जुए के खेल में हार गए तो हमारा सब कुछ चला जाएगा। महाराज, हम भिखारी हो जाएंगे, हमारे पास खाने के लिए एक अन्न का दाना भी नहीं रहेगा। मेहरबानो, रानी दमयंती ने राजा नल को बहुत समझाया, लेकिन राजा नहीं मानता। कैसे चौथी बात में तोड़ किया, गुरुजी ने क्या लिखा? हाँ। आज वचन मान लो मेरे रे, आज वचन मान लो मेरे, कह रही चरण की दासी। मेरे याणे याणे बच्चे, दोनों की उम्र जरा सी। साजन तेरा राज तपे है, कल उड़ जाए हवा सी। है तू ही राम का कोन्या, है उसका भी अविनाशी। है तू ही राम का कोन्या, है उसका भी अविनाशी। तू अठवां सीवो धेला, कह गौरी शंकर का चेला। ओ तू अठवां सीवो धेला, कह गौरी शंकर का चेला। ओ आदत सही दास की होए, झूठ पीरू का पोल नहीं। तेरा मैं सुरती बोल नहीं, पिया जी रहना चाहिए मेरे। आज तू मत पुष्कर ते खेल। जुआ तो बेलास की हो, तेरा मैं सुरती बोल नहीं।